का रउआ सबके 2005 के उ दिन याद बा जब लंबा लंबा बाल वाला एगो लौंडा हाथ में बैट लेके क्रीज पर बंदूक चलबले रहे, श्रीलंका के धुआं धुआं करके रख दिले रहे अपने माही भाई। अब ठीक 21 साल बाद चेपक के मैदान पर एक बार फिर से वही ठाई ठाई सुनाई देला ह, काहे कि चेन्नई सुपर किंग्स के खेमा में एगो औरो शेर जन्म ले लिहल बा। त का मान लिहल जाओ कि सीएसके के मिल गईल बा दूसरा थाला, मुंबई इंडियंस और चेन्नई सुपर किंग्स के भिड़ंत। माने आईपीएल के दूगो सबसे सफल टीम। मुंबई 159 रन बनबले रहे, टारगेट देख के त लागत रहे कि आराम से बन जाई, लेकिन मुंबई के बॉलर खास करके ट्रेंट बोल्ट और बुमराह के आगे छोट छोट लौंडा लोग के हवा टाइट हो जाला। लेकिन उ पिचवा पर उतरलन 20 साल के एगो छोरा, नाम ह कार्तिक शर्मा। कोनो डर नइखे, कोनो भय नइखे, ऐसे आके खड़ा भइल जैसे लठैत मैदान में उतरल हो। भैया लोग इ लौंडा पिच पर आते ही ऐसन गर्दा उड़वलस कि मुंबई के बॉलर के लाइन और लेंथ बिगड़ गई। ऋतुराज गायकवाड़ त एक तरफ से कूटत ही रहे, लेकिन दूसरा तरफ से भी कार्तिक शर्मा ऐसन ऐसन शॉट मारलन कि स्टेडियम में बैठल पब्लिक पागल हो गई। 40 गेंदा में 54 रन के ऐसन पारी, जेमे 4 गो चौका और 3 गो आसमान चूमे वाला छक्का शामिल रहे। और फिर आयल आखिरी मोमेंट, ट्रेंट बोल्ट सामने और कार्तिक बबुआ बाउंड्री ठोक के मैच जिता देहलन। लेकिन जीत के बाद जे बवाल भइल बा उ त अलगे लेवल बा। मैच जितावत लौंडा ऐसन सीना तान के खड़ा भइल और बैठ के बंदूक बना के गन शॉट जश्न मनवलस, एकदम डिट्टो माही भाई के स्टाइल में, जेकरा देख के स्टेडियम में धोनी धोनी गूंज उठल। मैच के बाद जब कार्तिक से पूछल गईल तो उ लफुआ टाइप मुस्कुरा के कहलन कि हम तो पहले से ही सोच लेले रहनी कि आज चलम त जश्न अपने थाला के स्टाइल में मनाए। इ कॉन्फिडेंस देख के लागत बा कि चेन्नई के अगला कप्तान तैयार हो रहल बा। त रउआ सबके का लगत बा? का कार्तिक शर्मा आगे चल के एमएस धोनी जैसन बड़का नाम कमा पाइए, या फिर अभी दिल्ली बहुत दूर बा? अपन राय जल्दी से कमेंट बॉक्स में दाग दी। और हाँ, ऐसा ही ठेठ भोजपुरिया क्रिकेट अपडेट खातिर इ वीडियो के दबा शेयर करी और अपना चैनल के सब्सक्राइब करे के न भूलाई। जय क्रिकेट, जय भोजपुरिया।